ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ ವೆಂಕಟೇಶ ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ.
निधयेऽर्थिनां श्रीवेंकट निवासाय श्रीनिवासाय ते नमः। हरिः ओम। श्री गोविंद गोविंद गोविंद। अस्य श्री भगवतो महापुरुषस्य महाविष्णोः आज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्थे श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखण्डे शकाब्दे मेरोः दक्षिणे पार्श्वे अस्मिन् वर्तमाने व्यावहारिक श्री आदिवराह क्षेत्रे वेंकटाचले अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्रेयःपदेः पुरुषोत्तमस्य श्रीभूमि नीला समेतस्य श्री श्रीनिवासस्वामिनः कल्याणोत्सवं कर्मांगं मम గృహస్థులు వారి యొక్క గోత్రాన్ని మనసులో స్మరించుకోండి. వారి పేరు, ధర్మపత్ని పేరు, కుటుంబ సభ్యుల పేర్లు, అందరి పేర్లు మనసులో స్మరించుకుంటూ వారి వారి కోరికల్ని ప్రార్థనల్ని స్వామివారికి విన్నవించుకోవాల్సింది. सह कुटुंबानां सह परिवाराणां सह बांधवानां क्षेमस्थैर्य धैर्य वीर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्याणाम् अभिवृद्ध्यर्थम् उत्तरोत्तर कैंकर्याणाम् अभिवृद्ध्यर्थं श्री श्रीनिवास स्वामी करुणा कटाक्ष वीक्षण परिपूर्ण सिद्ध्यर्थं लोकक्षेमार्थं कल्याणोत्सवम् आचार्य मुखेन अहं कारयिष्ये। सर्वं श्रीनिवासार्पणमस्तु। भूर्भुवस्वरं
अस्यां शुभदौस्देव देवस्य भूतो नारायणस्य श्रियः पदे पुरुषोत्तमस्य श्रीभूनीलासमेतस्य श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिलपरिवेशनादि सर्वोत्तन्त्रवशुद्धत्तं शान्तत्वं सगपुण्यावाच्यकर्म करिष्यन् आदौ निर्विघ्नेन विश्वक्सेनाराधनं तदङ्गपूर्वे करकाराधनं करिष्ये ओं धारा सप्तश्रमाण्येषु तरस्सरस्वरिभूर्देषु अभोभिरह्णन् प्रतिपादेष्ये गृणां तां तरिं धर्मा इदमावस्वा शुदमा शान्ता शान्तमा शुभा शुदमा पूता पूतदमा पुण्या पुण्यदमा मेध्या मेध्यदमा अमृतां तरसा पूता ब्रह्म पवित्रेण पूता सूर्यसरस्वती आभो वायुगं सर्वं विश्वाभूतान्यापः प्राणावापशो नमाभो मृदमाप सम्राडापो विराडाप सराडाप छन्दाविश्वापो ज्योतिविश्वापो यजुविश्वाप सत्यमाप सर्वादेवतापो भूर्भवस्वरापो अस्मिन् कुम्भे गङ्गासहस्रावायामि एतेषदम्बरणे सहस्रमुज्ञाः पाठाविदाः पुत्रा तेभ्यो निन्द्रस्तात् विष्णुर्विश्वे देवा मुञ्चन्तमतः स्वस्त्या वर्णमावाहयामि प्रदेशमावाहयामि रक्ताम्बरमावाहयामि यादस्मृत्वावाहयामि वरुणाय नमः वरुणस्येदमासनम् वरुणाय नमः इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाचमनं समर्पयामि यदे प्लदस्त्रोत्र्यावरण उपवीतपुष्पगन्धोपदीपालङ्कारार्थाः इमे क्षताः सर्वोपचाराः सर्वतीर्थलं पुण्यं पावनं सर्वकारणं विष्णुवादोद्भवं शुद्धं सर्वमङ्गलदायिना करिष्यमाणसकर्मणा निर्विघ्नेनाप्यर्थं विश्वक्सेनाराधनं करिष्ये विश्वक्सेनं चतुर्बाहुं शङ्खचक्रसंयुतं ज्याप्तिं सङ्केतं शुभस्परधवाहनं पूर्वाषाढोत्थान् देवं दक्षिणां समर्चयेत् आग्नेयस्माद्ददामेत्ताश्वेदात्ममेतोत्सम्भोः वैराजन्ते सुतन्यधत्तां वृक्षां दिशाबुधानावनादि श्यामे सुस्तान् दन्दान् दातों भूः पद्मागारमण्डले विश्वक्सेनमावाहयामि शान्तमावाहयामि हरमावाहयामि अमितमावाहयामि तत्पत्नीं सूत्रादीमावाहयामि वामे ज्यामावाहयामि तत्पत्नीविश्वक्सेनस्येदमासनं विश्वक्सेनाय नमः इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाचमनं समर्पयामि सर्वोपचारार्थम् अक्षतान् समर्पयामि विश्वक्सेन स्मृता राजा भगवान् सर्वकर्मणा तस्मान्यानुभासेत कर्मणान् विघ्नशान्ति आरम्भे कर्मणान् विष्ठे विज्ञानान् परसमाप्य च कुर्यात् सुप्रभारस्य विश्वक्सेनस्य भोजनं भगवद्विरज्ञातः पुण्यः पुण्याहं वाचयिष्ये ओं वाचदां शून्याहं करोमि कुरुष्वास्य प्रोक्षितम् अस्तु प्रजापति प्रियतां प्रियतां भगवान् प्रजापतिः शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु पापान् शाम्यन्तु आयुधेः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु पापान् शाम्यन्तु आयुधेः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु पापान् शाम्यन्तु आयुधेः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि ओं मतो देवा अवन्तनोतो विष्णुचक्रमे पृथिव्याः सप्तधामभिः इदं विष्णुर्चक्रमे त्रेदानि देवतं समूढमस्य वागुंसुरे त्रीणि पदाभिचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन्ने विष्णोः कर्माणि पश्येतो आवृतानि पश्यसि इन्द्रस्य यज्ञसखाः तद्विष्णोः परमं पदं सदा पश्यन् सूर्यः दिवीव चक्षुरा ततं तद्विप्रासोय वन्यवाजार्ध्रवागं तत्सविन्दते विष्णोर्जत्परमं पदं द्रविणोदा द्रोणशस्त्रस्य द्रविणोदा सरस्य प्रेगं सदे द्रविणोदा वीरविदशन्नो द्रोणधारास्तदीर्घमायुः यत्तन्यं नक्षत्रं तद्वत्कर्विदामविषं यदा वै सूर्यवदति नक्षत्रन्नेति यावत् तत् सूर्यागच्छेत् यत्तदन्यं पश्येति तावत् गृहत्कार्ये स्यात् पुण्याः यवकृते ओं भूः अतिपुरोक्तनिष्ठायां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिलपरिवेशनाश्रोत्तन्त्रविषदत्तं शान्तत्वं सपुण्यावाचकर्मणि पुण्याहं भ्रवन्तो अभ्रवन्तु पुण्यां कर्मणोऽस्तु करुणा पुण्यां भ्रवन्तो अभ्रवन्तु पुण्यां कर्मणोऽस्तु करुणा पुण्यां भ्रवन्तो अभ्रवन्तु पुण्यां कर्मणोऽस्तु स्वस्ति न इन्द्रार्धस्वास्नः पूषा श्वेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्वारिष्ठेमि स्वस्ति न बृहस्पतिः ददातु ओं भूः अतिपुरोक्तनिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिलपरिवेशना सर्वोत्तन्त्रविषदत्तं शान्तत्वं सुपुण्यावाचकर्मणि स्वस्तिं भ्रवन्तो अभ्रवन्तु कर्मणे स्वस्ति कर्मणा स्वस्तिं भ्रवन्तो अभ्रवन्तु कर्मणे स्वस्ति कर्मणा स्वस्तिं भ्रवन्तो अभ्रवन्तु कर्मणे स्वस्ति रुद्ध्यास्माव्यै नमसां सद्यां तिरन्देवमित्रधेन्नोऽस्तु अनुराधान् हविषाबध्यन्तः शतञ्जीवें सदस्वीराः ओं भूः अतिपुरोक्तनिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिलपरिवेशना सर्वोत्तन्त्रविषदत्तं शान्तत्वं सपुण्यावाचकर्मणि वृद्धिं भ्रवन्तो अभ्रवन्तु कर्मरुद्धतां कर्मणा वृद्धिं भ्रवन्तो अभ्रवन्तु कर्मरुद्धतां कर्मणा वृद्धिं भ्रवन्तो अभ्रवन्तु कर्मरुद्धतां
वृद्धि समृद्धि पुण्या समृद्धि आपोहिष्टामया भुवस्थान ऊर्जेदातना महेरणाय चक्षुषे योपस्वरमार्दस्तस्य भार्यतेन उषतिरिव मातरः तस्मारङ्गमाभो सक्ष्याय जन्मधा आपो जनेधाजनः हिरण्यवर्णाश्च पावकायाश्जातः कस्य भोजात् चन्द्रः अग्नियागर्भन्धद्रे विरूपास्थानाभसकृस्याना भवन्तु पवमानस्वर्जनः पवित्रेण विचर्षणि यः पोतासमनात्मा पुनन्तमादिवजनाः पुनन्तमनवधिया पुनन्त विश्वायवः जातवेदः पवित्रवति पवित्रेण ब्राह्मा शुक्रेण देवदिद्यते अग्ने कृत्वा कदुम्ब्रणु येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनदेस्ताः तेन सहस्रधारेण पावमान्यः पुनन्त मां प्राजापत्यं पवित्रं तदाद्यामुखं हिरण्मयं तेन ब्रह्मविदाभयं पोतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्य नीति सहमाभ्नातु सोमस्वस्त्यावरणः समीक्षा यमो राजा प्रवणाभिः पुनात्मा जातवेदामोर्जयन्त्वाभ्नातु तच्छंयोरावृणीमहे गातिं यज्ञाय गातिं यज्ञवते दैवीः स्वस्तिरस्तनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जगाति भेषजं शन्नो अस्तद्विपदे शञ्चतुष्पदे ओम शांति शांति शांतिः प्राच्याहान्ति देवार्तुजा मार्जयन्तां दक्षिणाजान्ति समासाः पितरा मार्जयन्तां प्रदीक्षान्ति शिग्रहाः पशुः मार्जयन्तां उदीच्चान्तिश्चा भवोषधयो वनस्पतयः मार्जयन्ताम् ऊर्ध्वायाः मिति यज्ञः संवत्सरो यज्ञोधर्मार्जयन्ताम् अथो धराधरैर्नागेभ्यो मार्जयन्ताम् वास्तोष्पदे प्रजानि अस्मान् स्वावीशो अनमिव भवानः यत्ते महे प्रजन्नो शश्वस्य नेतद्वदे शञ्चदुष्पदे वास्तोष्पदे शग्मया संसदाते सक्षिमि तरिण्या गातुमत्याः आवक्षेमुद्योगे वृन्नो यूजं पातस्तस्तभिस्तदानः अमीवः वास्तोष्पदे विश्वारूपाण्याविषन्ने तथा सेवयेदिनः अनोरणीयान् महतो महीयानात्मा गुहायां नीतोऽस्यन्तो तमः कथं वस्तुति विदशोको दातः प्रदानान् महिमानमीशं सप्तः प्राणाः प्रभवन् सप्ताः सप्ताख्य समितः सप्तजिह्वाः वरुणान्मा सक्सेनान्मः पुनः पाद्याचुं समर्पयामि वरुणान्मा सक्सेनदा भासा गुरोभार निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सुवर्णपुष्पदक्षिणां समर्पयामि शोभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च
देवताय नागराजमावाहयामि सहर्षेषमावाहयामि शेषमावाहयामि अनन्तमावाहयामि प्रसरदेवताभ्यो नमः इदमासनम् इदं पाद्यं समर्प्यामि इदमर्घ्यं समर्प्यामि इदमाच्यं समर्प्यामि सर्वोपचारार्थम् अक्षतान् समर्पयामि हरिः ओम स्वस्ति नः वेदामश्वनाभः स्वस्ति देवैतनरुणः स्वस्ति पूषां सर्वजातनः स्वस्ति द्यावाः पृथिवी सचेतनः स्वस्तेः वायुं बभ्रामहे सोमं स्वस्ति भुवनस्य अस्पतिः बृहस्पतिं सर्वगणं स्वस्तेः स्वस्ते आदित्यासो भवन्तनः विश्वे देवानो अद्या स्वस्तेः वैश्वानरोपसरज्ञः स्वस्तेः देवाः वन्द्रवो स्वस्तेः स्वस्ति नः रुद्रः पात्वमसः स्वस्ति मित्रावरणा स्वस्ति वत्यरेवती स्वस्ति न इन्द्रश्चाग्निश्च स्वस्ति नः इतेकृति स्वस्ति बन्धामनुचरेम सूर्या चन्द्रमसामिव पुनथता ज्ञाता जानता सङ्गमे महि स्वस्ते नन्तार्क्षमृष्टनेमिं महद्भूतं वायुसं देवतानाम् असुरघ्नमिन्द्रासकं समत्सु बृहद्यसो नाविपारुहेम अम्हों चामाङ्गिरा सञ्जयञ्च स्वस्त्यात्रेयं मनसा चाक्षं प्रेतपाणिशरणं प्रपद्ये सुसंबाधे सभयन्नोऽस्तु शुभगं शुभम्
शुद्धं शुद्धेन साम्ना शुद्धैरुक्तैर्वाह रुद्धांशं शुद्धाशीर्वान्मक्तु मयि देवाद्रेण मायजन्ता मय्या शिरस्तु मयि देवोति देव्या होता रावणन्तु पूर्वेरिष्टास्याम सत्यामनस्वमेऽस्तु ये नामानिकाङ्करमुच्चनाहं विश्वे देवासो अधिवोचतामे उद्धन्यमानमस्यामे ध्यां पाप्मानं यजमानस्यन्तु जातवेद भुवनश्रेते हिंसोजनिषते अग्निमश्वत्था देव्यवागं समे गर्भार्जनेन व्योमयो भूः आयुः प्रजागं रैमस्माजाहिविदेग्नानो निहोता सत्यवृषि ऐतेन मुनिस्वा अनुतेन मुनिस्वा सरस्तेन मुनिस्वा देवदेवतप्रसवा ब्रह्मज्ञानं ब्रह्मरस्साधिसिमस्रच वेनावः सबुद्ध्योपमा सुविष्टा सश्चानुमतस्यवः ब्रह्माणमावाहयामि प्रजातिमावाहयामि पितामहमावाहयामि हिरण्यगर्भावाहयामि ब्रह्मस्येदमासनं सोमो धेनुकं सोमारं तमासु सोम वीरं कर्मणं दातु साधन्यं तकं सवेम त्रिश्रणं योदातस्मै सोमावाहयामि यज्ञाङ्गमावाहयामि इन्दुमावाहयामि चन्द्रमावाहयामि सोमस्येदमासनं ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतावृद्धत्तन्नागस्तेजमानोऽस्तु तत्तर्षीणां तत्रैवं यज्ञं यजमांसते ओम प्रोक्ष सोम प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतावृद्धत्तन्नागस्तेजमानोऽस्तु तत्तर्षीणां तत्रैवं यज्ञं यजमांसते ओम प्रोक्ष पवित्रे स्तो वैष्णव्ये स्तो यज्ञे स्तो वायुभूते स्तो विष्णु पावने स्तः परशिरस पवित्रे स्तो वैष्णव्यो देव सवितप्रसापनात् तच्छिद्रेण पवित्रेण वसोत् सूर्यस्तरस्विरापो देवीरग्रे भुवोग्रे भुवोग्रिं यज्ञं नेताग्रे यज्ञपतिं दत्त युष्मानिन्द्रवृत्तोर्जय युजमिन्द्रनिध्वमृत्तोर्जय प्रोक्षितास्था विष्णवे नमः विष्णोऽस्तु पोसि दक्षिणतो विष्णोऽस्तु पोसि पश्चिमतो दत्तान् देवेभ्यो विष्णोऽस्तु पोसि श्रुतासि घृतासि ध्रुवासि तारणासि वानस्पत्यो देवेभ्यः सिन्धस्व ब्रह्मण्णवः प्रणेष्यामि यजमानवातुम् इच्छा प्रणयज्ञं देवतावर्ध्यत्तन्नागसुष्टेजमानोऽस्तु सप्तर्षीणागं सुतामित्रलोकत्रिमं यज्ञं यजमांसते ओम प्रणय सोमापः प्रणेष्यामि यजमानवातुम् इच्छा प्रणयज्ञं देवतावर्ध्यत्तन्नागसुष्टेजमानोऽस्तु सप्तर्षीणागं सुतामित्रलोकत्रिमं यज्ञं यजमांसते ओम प्रणय दक्षप्रदो ब्राह्मण तिथ्येन प्रजातिमावाहयामि ब्रह्माणमावाहयामि इन्द्रमावाहयामि अग्निमावाहयामि सोममावाहयामि अग्निमावाहयामि सोममावाहयामि अग्निशोममावाहयामि प्रजातिमावाहयामि ब्रह्माणमावाहयामि इन्द्रमावाहयामि वसुनावाहयामि मर्तमावाहयामि रुद्राडावाहयामि अपापस्पृश्य ओम श्री महाविष्णुमावाहयामि बृहस्पतिमावाहयामि मित्रमावाहयामि वरुणमावाहयामि आदित्यानावाहयामि अश्विनामावाहयामि भूषणमावाहयामि कक्षमावाहयामि अक्षदेव सोमावाहयामि अववासनयज्ञमावाहयामि यज्ञेत विश्वान् देवानावाहयामि सर्वदेवानावाहयामि आज्यभागे प्रजापतिष्ठनभामि इन्द्राष्ठनभामि अग्नेष्ठनभामि सोमाष्ठनभामि अग्नेष्ठनभामि सोमाष्ठनभामि अग्निशोमाभ्यां ज्येष्ठनभामि प्रजापतिष्ठनभामि ब्रह्मणेष्ठनभामि इन्द्राष्ठनभामि वसुभ्योष्ठनभामि मरुद्भ्योष्ठनभामि रुद्रेभ्योष्ठनभामि अपापस्पृश्य ओम श्री महाविष्णवेष्ठनभामि मित्राष्ठनभामि वरुणाष्ठनभामि आदित्येभ्योष्ठनभामि अस्यभ्याञ्जष्ठनभामि भूषणेष्ठनभामि कक्षाष्ठनभामि कक्षदेत सोमाष्ठनभामि अवपासनयज्ञाष्ठनभामि यज्ञदेत विश्वेभ्यो देवेभ्योष्ठनभामि सर्वदेवेभ्योष्ठनभामि आज्यन्त्रिप्रतिश्रयामि चरुन्त्रिप्रतिश्रयामि अग्ने ज्योतिषि समित स्वाहा अमृतमस्वारणोसि अंतर्धर्मक्षो अंतर्धारादयः प्रतिष्ठरक्ष प्रतिष्ठारादयः चिक्वस्वाम्ना त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत् सूर्यसरस्वती स्वाहा वाक्पतिस्वाम्ना त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत् सूर्यसरस्वती स्वाहा देवस्ता सुताप्ना त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत् सूर्यसरस्वती स्वाहा मूलाग्राभ्यं तस्पृशेत्वा अध्यक्षां चरुभिः वरुणाय नमः वायवे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः ब्रह्मणे नमः सोमाय नमः अग्नेय नमः जातवेदसे नमः सोत्से नमः विरप्रसे नमः भक्तिरासे नमः सर्पणे नमः वैश्वानराय नमः अग्निपुरुषाय नमः सरस्तेन मुनिस्वा देवसवितप्रसवा षष्ठशतसहस्राणि समक्षमर्भुतमानया अन्तिद्मा आत्मा जातवेदस्य नेतुसमध्येजेत्
वर्धेजास्मान् प्रजापशुद्धमोत्सेनान्नाद्येन समेध्य अस्मिन् अवासनाट्युण्डे ब्रह्मन् संस्थम् आधास्ये आधस्वा समेधे स्वाहा वायुव्यादाग्नेयान्तं प्रजापते स्वाहा निरत्यादेशानान्तं इन्द्राय स्वाहा अग्ने स्वाहा सोमाय स्वाहा अग्निशोमाभ्यां स्वाहा प्रजापते स्वाहा ब्रह्मणे स्वाहा इंद्राय स्वाहा वसुभ्य स्वाहा मरुद्भ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा अपोपस्पृश्य ओम श्री महाविष्णवे स्वाहा बृहस्पते स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्य स्वाहा सिभ्य स्वाहा पूष्णे स्वाहा कक्षाय स्वाहा कक्षदे सोमाय स्वाहा औपासने यज्ञाय स्वाहा यज्ञदेवेभ्यो देवेभ्य स्वाहा सर्वदेवेभ्य स्वाहा ओम भू स्वाहा ओम भो स्वाहा ओम स्व स्वाहा ओम भूर्भुव स्व स्वाहा ऐते नमः स्वाहा नमते नमः स्वाहा सरस्वते नमः स्वाहा दिवसप्रासाभिः ओम भूः अतिव्रतनिष्ठायामस्यां श्रीनिवास स्वामिनः वैवाहिकोत्सर्माङ्गम् आहार होमान्ते स्वरमन्तरपर्यादरणात् प्रायश्चात् समतो देवाय वैष्णव होषे ऐते नमः स्वाहा अनुमते नमः स्वाहा सरस्वते नमः स्वाहा देवतपस्वा ओम मतो देवाः मन्त्रतो विष्णुचक्रमे पृथिव्या सप्तधां विस्वाहा इदं विष्णुचक्रमे त्रेधान देवतं समूढमस्वागं श्रेय स्वाहा त्रीणि पदाचक्रमे विष्णुगोपादाभ्यः अदो धर्माणि धारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि वसुदेतोः वृतानि वसुषे इन्द्रस्य सखा स्वाहा तद्विष्णोः परमं पदं सदा वसन्तुर्यः दिवि वचक्षुरादग् स्वाहा तद्विप्रासो पुण्यवोजार्ध्रभागं दत्सविन्दते विष्णोर्जत्परमं पदग् स्वाहा ओम भू स्वाहा ओम भो स्वाहा ओम स्व स्वाहा ओम भूर्भुव स्व स्वाहा ऐते नमः स्वाहा नमते नमः स्वाहा सरस्वते नमः स्वाहा देवसवितः प्रासाभिः దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే కన్నుల నిద్దురదేరా గక్కన మేలుకొని ఉన్నతి మొకాలు చూచేరొకరొకరు కన్నుల నిద్దురదీరా గగ్గన మేలుకొని ఉన్నతి ముఖాలు చూచేరొకరొకరు పన్నీరందియరే పావడలు నందియరే పన్నీరందియరే పావడలు నందియరే గన్నల కాళాంజి దగ్గర బట్టరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే నగవులు నగుకొంటా నంటున లేచి కూచుండి పొగి కురులు దిద్దేరు ఒకరొకరు నగవులు నగుకుంటా నంటున లేచి కూచుండి పొగి కురులు
తతితో బాగాలీయరే గగనత్తాలు చూపరే తతితో బాగాలీయరే మొగరుదేరం కస్తూరి తృతైవ కామ్యస్య తృప్యాణి దక్షిణానాం ప్రతిగృహే ఘృణాహి ఘృతవతి సవితరాధిపత్యై పయస్సుతేరంతిరాశానోऽस्तु ధ్రువాదిశాం విష్ణుపత్నిఘోరాస్యేషాన తాతో యామనోతాః బృహస్పతిర్మాతరిశ్రోతవాయుస్సంధవానా వాత అధినో గృణन्तు ఇష్టం వో దివో వరుణః పృథివ్యా శేషానాం జగతో విష్ణుపత్ని. శ్రౌతస్మార్తాదికం కర్మణి ఘనమ్యేన సూత్రం తస్మై సమస్త వేదార్థ విదే విఘనసే నమః. హృదిస్మృతి నదీ పూర్ణం శాస్త్రకలోల సంకలం విష్ణుభక్తిదకం శుద్ధం వందే శ్రీవిఘ్నోర్ణవం. అథ భగవతో మహాపురుషస్య శ్రీమదాది నారాయణస్య అజింత్యా పరిశక్త్యా భ్రమాణస్య మహాజలౌహస్య మధ్యే పరిభ్రమణానాం అనేకకోటి బ్రహ్మాండానాం ఏకతమే పృథివ్యప్తేజో వాయువాకాశాహంకారమదవ్యక్తాఖ్య సప్తావృణీరావృతే అస్మిన్ మహతి బ్రహ్మాండే ఆధారశక్తి శ్రీవరాహ కుర్మానందాష్టదిగ్గజోపరి ప్రతిష్ఠితానాం అతల వితల సుతల నితల ప్రతల మహాదల సాదల తలాదల సప్తపాతాళాక్ష సప్తలోకానాం ఊర్ధ్వభాగే భూలోక భోర్లోక సువర్లోక మహర్లోక జనోలోక తపోలోక సత్యలోకాఖ్య షల్లోకానాం అధోభాగే మహానాళాయమానస్య ఫణిరాజస్య శేషస్య సహస్ర ఫణామణిమండలమండితే ఐరావత పుండరీక వామన కుముదాంజన పుష్పదంత సార్వభౌమ సుప్రదీకాఖ్య అష్టదిగ్దండి సుండాదండోత్తంబితే అమరావతి తేజావతి సంయమనీ రక్షావతి సింధుమతి గంధవత్యలకావతి యశోవతి ఇత్యష్టదేవ ప్రీ విరాజితే ఇంద్రాగ్నేయమనిరుత్య వరుణవాయు కుబేరీశానాఖ్య అష్టలోక బాలక పరిపాలితే లోకాలోక చలవలయితే లవణేక్షు సరాసర్పిత క్షీర శుద్ధాదకాఖ్య సప్తాన్నోపరివృతే జంబూ ప్లక్షకుచక్రౌంచ సగదాన్వళి పుష్కరాకాఖ్య సప్తద్వీపద్వీపతే మాహేంద్రమలయ సహ్యదృక్తమదృక్తమద్యుంద్య పర్యాత్రాఖ్య సప్తకుల పర్వత విరాజితే భారత కింపురుషహారీలామృతభద్రాశ్వకేతు కపాలకరవణక కుర్వర్షాఖ్య నవర్షానాం మధ్యే భరతవర్షే మహాసరోరహాకార పంచాశత్కోటియోజన విస్తీర్ణ భూమండలే లక్షయోజన విస్తీర్ణ జంబూద్వీపే దండకారణ్యే ప్రజాపతి క్షేత్రే కర్మభూమౌ అవంతి కురుక్షేత్రాది సమభూమధ్యరేఖాయాః పూర్వదిగ్భాగే శ్రీ ఆదివరాహ క్షేత్రే మమ అనేక జన్మసు హే జన్మని చ ఏతక్షణపర్యంతం బాల్య యౌవన కౌమారవార్ధికేషు రహస్య ప్రకాశే చ ఆవృత్త అనావృత్త మహాపాతకాది సమస్త దురితక్షయార్థం దశపూర్వేషాం దశాపరేషాం మత్వంశానాం మాతృవంశానాం సర్వేషాం పితॄణాం కుంభీభాగలోహితదామార్సంఘాతవ కాళసూత్రాది విదేభ్యో మహాఘోరేభ్యో నరకేభ్యః ఉత్తీర్య తలై సూర్యమండలపర్యంతం కదరాశైర్వర్సహస్రావజానే ఏకైకతిలాపగ్రహణక్రమేణ సర్వరాష్ట్రపక సంహితకాలే శ్రీహరిలోకే నివాసిద్ధ్యర్థం త్రిగుణీకృత అగ్నిష్టామత్రాప్తాప్త్వర్యామ శాంతవనవాజపేయ పౌండరీకాశ్వమేధాది శతకృత పుణ్యఫలావాత్యర్థం ఆమోద ప్రమోద సమ్మోద వైకుంఠాఖ్యలోకేషు సాలోక్య సారూప్య సామీప్య సాయుజ్య చతుర్విధ మోక్షసిద్ధ్యర్థం పరవ్యూహ అంతర్యామి అర్చావతార స్వరూపరమణవై భృగ్వాదిభిర్మన్వాది విద్య విశిష్టాదుత్తగ్రహ కన్యాదానకల్పోక్త కన్యాదాన మహాదానం కరిష్యే. అస్య శ్రీమదాది నారాయణస్య అనేక కోటి బ్రహ్మాండ నాయకస్య అనంత కళ్యాణ గుణగణ గాంభీర్యస్య దివ్యమంగళ విగ్రహస్య శంఖచక్ర గదా పద్మాంకిత కోటి సూర్య ప్రకాశకస్య శ్రీమతో వైకుంఠ నాయకస్య శ్రీమద్వైఖానస ఆగమోక్త ప్రకారేణ ఆంగీరద బృహస్పత్య భారద్వాజ త్రయార్షేయ ప్రవరాన్విత భారద్వాజ గోత్రోద్భవస్య పరవ్యూహ అంతర్యామి అర్చావతార రూపస్య శ్రీ మహావిష్ణోః పరబ్రహ్మణో నప్త్రే ఆంగీరద బృహస్పత్య భారద్వాజ త్రయార్షేయ ప్రవరాన్విత భారద్వాజ గోత్రోద్భవస్య జగత్కారణభూతస్య మూలప్రగతి స్వకీయమానస్య త్రిగుణాత్మకస్య గుణత్రయకర్మణో ఖ్యాతివశాది
उत्पत्तिस्थितिरे कारणभूतस्य श्रीमहाविष्णोः परवासुदेवशर्मणः पौत्राय आङ्गीरस बालहस्पत्य भारद्वाज त्रयार्षेय प्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवस्य समस्त देवतागण निकुट मकुट मणिगण विजृंभित पादारविन्दस्य श्रीमहाविष्णोः आदिनारायण शर्मणः पुत्राय आङ्गीरस बालहस्पत्य भारद्वाज त्रयार्षेय प्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवाय भक्तलोक परिपालनाय किरीटहार केयूर दिव्याभरण भूषिताय कौस्तुभालंकृताय दिव्यपीतांबरधराय निजावताराय स्वर्णगर्ववाहनारूढाय अचिन्त्य दिव्याद्भुत नित्ययौवन स्वाभावलावण्य तेजो रत्नाकराय अखिल शाखाध्यायिनो श्रवण नक्षत्रे मकर रासु जाताय श्री श्रीनिवास स्वामी परब्रह्मणे वराय ऋग्यजुस्सामधर्मण सकल वेदाध्यायिनीं भार्गवच्यवनाप्नुवानारुवैदलपञ्चार्षे प्रराणित भार्गवसगोत्रोद्भवीं सर्वालङ्कारवतीं सुराङ्गना संसेवित पादारविन्दां श्रीमहाविष्णोः वक्षस्थलनिवासिनीं अनन्तगुणात्मिकां भृगोत्सङ्कल्पतनयां भार्गवीं उत्तरफल्गुनी नक्षत्रे कन्यारासु जातायां श्री श्रीदेवी नाम्नीं इमां कन्यां ऋणीत्वमे दास्यामि ऋग्यजुस्सामधर्वण सकल वेदाध्यायिनीं काश्यप अवत्सार नैध्रव त्रयार्षे प्रराणित काश्यपसगोत्रोद्भवीं सर्वालङ्कारवतीं सुराङ्गना संसेवित पादारविन्दां श्रीमहाविष्णोः अत्यन्तमनोहरीं कश्यप प्रजापतेः सङ्कल्पतनयां काश्यपीं रेवती नक्षत्रे मीनरासु जातायां श्री भूदेवी नाम्नीं इमां कन्यां ऋणीत्वमे दास्यामि कन्यां कणसम्पन्नां कनकाभरणैरुदां दास्यां विष्णवे तुभ्यं ब्रह्मलोकं जिगीर्षया सालङ्कृतां मां साध्वीं सुशीलाय सुमेधसे प्रेतोऽहं प्रयच्छामि सर्वकाम्यार्थसिद्धये विश्वम्भरा विश्वरूपा साद्गुण्यः सर्वदेवताः इमां कन्यां प्रदास्यामि प्रीणातु कमलापतिः कन्यादानसमुहूर्तोऽस्ति भवन्तो महान्तो न गृह्णन्तु सुमुहूर्तोऽस्तु श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। आनन्दतीर्थवरदे दानवारण्यपावके ज्ञानदायिनि सर्वेशे श्रीनिवासेस्तु मे मनः। हरे श्रीनिवास अखिलांडकोटि ब्रह्मांड नायक देवदेवोत्तम देवता सार्वभौम कलियुग प्रत्यक्ष दैव ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ವೈಖಾನಸ ಆಗಮೋಕ್ತ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಆಚರಿಸಲ್ಪಡ್ತಾ ಇದೆ. ಕ್ಷೇತ್ರ ತಿರುಮಲ ಕ್ಷೇತ್ರ ಭೂವೈಕುಂಠವೆಂದೇ ಪ್ರಸಿದ್ಧಿಯನ್ನು ಪಡೆದಿರುವಂತಹ ಕ್ಷೇತ್ರ. ಆ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ನಡೀತಾ ಇರುವಂತಹ ಉತ್ಸವಕ್ಕೆ ಆತ್ಮೀಯ ವೀಕ್ಷಕರೇ, ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಬಹಳ ಆದರದಿಂದ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳುತ್ತಾ ಜ್ಞಾನವನ್ನು ಸಂಪಾದನೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ, ಪುಣ್ಯವನ್ನು ಸಂಪಾದನೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ, ಭಗವಂತನ ಪರಮಾನುಗ್ರಹವನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಇಂತಹ ಸರ್ವಶ್ರೇಷ್ಠವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಅಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಮಂಗಳಕರವಾಗಿರುವಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವ ಘಟ್ಟವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಶುದ್ಧೋದಕದಿಂದ ಮಂಗಳಕರವಾದ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಅಭಿಷೇಕಿಸಿ ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಹರಿವಾಣದ ಮೇಲೆ ತೆಂಗಿನಕಾಯಿ, ಆ ತೆಂಗಿನಕಾಯಿ ಮೇಲೆ ಮಂಗಳಕರವಾದ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನಿರಿಸಿ ಅರಿಶಿಣ ಕುಂಕುಮ ಗಂಧ ಪುಷ್ಪ ಅಕ್ಷತೆ ಅನೇಕ ಉಪಚಾರ ಪೂಜೆಗಳು ಇವುಗಳನ್ನೆಲ್ಲವನ್ನು ಮಾಡಿ ಕಟ್ಟ ಕಡೆಯಲ್ಲಿ ಸ್ವಾಮಿಯ ಕೈಯನ್ನು ಮುಟ್ಟಿಸಿ ಭಕ್ತರಾದ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ಆ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ತೋರಿಸಿ ನಂತರ ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕುರಳಿಗೆ ಹಾಗೂ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕುರಳಿಗೆ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಸಮರ್ಪಿಸುತ್ತಾರೆ. ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣ, ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯ ನಡೆಯಲಿದೆ. ಅವುಗಳನ್ನೆಲ್ಲವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಈಗ ವೀಕ್ಷಿಸಲಿದ್ದೇವೆ. ಇಂತಹ ಶುಭಪ್ರದವಾದಂತಹ ವಿಶೇಷವಾದ ಸಾಧನೆಯನ್ನು ಮಾನವ ಜನ್ಮ ಬಂದಾಗ ಅದನ್ನು ಸಾರ್ಥಕಪಡಿಸಿಕೊಳ್ಳಲಿಕ್ಕೆ ಸುಲಭವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ
ಸಾಧನೆ ಇದೋ ಸ್ವಾಮಿಯ ನಾಮಸ್ಮರಣೆ. ಆ ನಾಮಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಉತ್ತಮವಾದಂತಹ ವೇದಿಕೆಯಾಗಿರುವಂತಹದ್ದು ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಇಂತಹ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆಂದೇ ದೇಶದ ನಾನಾ ಮೂಲೆಗಳಿಂದ ಭಕ್ತರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಧಾವಿಸಿ ಬಂದಿರತಕ್ಕಂಥವರು. ಬಂದಂತಹ ಆ ಭಕ್ತರು ಪ್ರತ್ಯಕ್ಷವಾಗಿ ಯಾರು ಪಾಲ್ಗೊಳ್ಳುತ್ತಾ ಇದ್ದಾರೋ ಅವರಿಂದ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿಸಿದ್ದಾರೆ. ಹಾಗೆ ಪರೋಕ್ಷವಾಗಿ ಅವರವರ ಮನೆಯಲ್ಲಿ ಕುಳಿತುಕೊಂಡೇ ಯಾರು ಈ ಸ್ವಾಮಿಯ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳುತ್ತಾ ಇದ್ದಾರೋ ಅಂತಹವರಿಂದಲೂ ಕೂಡ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿಸಿ ಒಟ್ಟಿಗೇನೆ ನಂತರ ವಿಶೇಷವಾದ ರೀತಿಯಿಂದ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನದೊಂದಿಗೆ ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆರಂಭಿಸಿರುವಂತಹದ್ದು. ನಿರ್ವಿಘ್ನ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಗಾಗಿ ವಿನಾಯಕನ ಪೂಜೆಯ ಪರ್ಯಾಯವಾಗಿ ವಿಶ್ವಕ್ಸೇನ ಆರಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಸ್ಥಳ ಶುದ್ಧಿ, ವಾತಾವರಣ ಶುದ್ಧಿ, ದ್ರವ್ಯ ಶುದ್ಧಿ, ಆತ್ಮಶುದ್ಧಿಯನ್ನು ತಂದುಕೊಡತಕ್ಕಂತಹ ವಿಶೇಷವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಸ್ವಸ್ತಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆ ಅಥವಾ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ವೈಖಾನಸ ಆಗಮೋಕ್ತ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ನೆರವೇರಿಸಿ ನಂತರ ಸ್ವಾಮಿಯ ದಿವ್ಯವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಈ ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ವಿವಾಹ ವೇದಿಕೆ ಎಡಮೂಲೆಯಲ್ಲೊಂದು ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆ, ಆ ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ 5 ಮಣ್ಣಿನ ಪಾತ್ರೆಗಳನ್ನಿರಿಸಿ ನವಧಾನ್ಯಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಪತ್ರ ಪುಷ್ಪ ಫಲತೋಯಾದಿಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸಿ ಸದ್ಯೋ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿ ರಕ್ಷಾಬಂಧನ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿರುತ್ತಾರೆ. ಸ್ವಾಮಿಯ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣ ಧಾರಣೆ, ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಎಡಗೈಗೂ ಕೂಡ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿ ನಂತರ ದೀಕ್ಷಾ ವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳಾದಂತಹ ಅರ್ಚಕರ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿ ಆ ಕಂಕಣ ಧಾರಣೆ ಅಥವಾ ರಕ್ಷಾಬಂಧನ, ಪ್ರತಿಸರಬಂಧನ ಪೂಜೆ, ವಿವಾಹ ದೀಕ್ಷೆ ಹೀಗೆ ಅನೇಕ ಹೆಸರುಗಳಿಂದ ಪ್ರಖ್ಯಾತಿಯನ್ನು ಪಡೆದಿರುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಬಹಳ ವೈಭವದಿಂದ ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿ ನಂತರ ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಮಾಡಿರುತ್ತಾರೆ. 33 ಕೋಟಿ ದೇವತೆಗಳ ಪ್ರತಿನಿಧಿಯಾಗಿ ಅಗ್ನಿಕುಂಡದಲ್ಲಿ ಅಗ್ನಿದೇವರ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಅಗ್ನಿರ್ವೈ ದೇವಾನಾಂ ಅವಮಃ ವಿಷ್ಣು ಪರಮಃ ಸರ್ವತಂತ್ರ ಸ್ವತಂತ್ರನಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಆ ಸ್ವಾಮಿಯ ದಿವ್ಯವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಲೀಲೆಗಳನ್ನು ಮನಸ್ಸಿಗೆ ತಂದುಕೊಡುತ್ತಾ ಆ ಸ್ವಾಮಿ ತನ್ನ ಈ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ನಮ್ಮನ್ನು ಪಾಲ್ಗೊಳ್ಳುವಂತೆ ಮಾಡಿದ್ದಾನೆ. ಅಂತಹ ಸ್ವಾಮಿಗೆ ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ನಾವು ಸಮರ್ಪಿಸುತ್ತಾ ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯ ನಂತರ ವಿಶೇಷವಾಗಿ ಮಧುಪರ್ಕ ನಿವೇದನೆ, ತೆರೆಯ ಮರೆಯಲ್ಲಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಹಾಲು, ಜೇನು, ಮೊಸರು ಮುಂತಾದವುಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸಿರುವಂತಹದ್ದು. ತದನಂತರ ನೂತನ ವಸ್ತ್ರಗಳ ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡಿರತಕ್ಕಂತಹದ್ದನ್ನು ನಾವು ವೀಕ್ಷಿಸಿದ್ದೇವೆ. ಹಾಗೆ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರಿಗೂ ಕೂಡ ನೂತನ ವಸ್ತ್ರಗಳ ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು. ತದನಂತರ ಕನ್ಯಾದಾನ ಮತ್ತು ಮಹಾ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಉಚ್ಚರಿಸಿರುವಂತಹದ್ದು. ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಗೋತ್ರ ಪ್ರವರಾದಿಗಳನ್ನು ಉಚ್ಚರಿಸುತ್ತಾ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ವಂಶ ಪರಂಪರೆಯನ್ನು ವರ್ಣಿಸುತ್ತಾ ಯಜಮಾನನ ಹಿಂದಿನ 10 ತಲೆಮಾರು, ಮುಂದಿನ 10 ತಲೆಮಾರು ಹಾಗೂ ಪ್ರಸ್ತುತ ಇರತಕ್ಕಂತಹ ಹೀಗೆ 21 ತಲೆಮಾರಿನ ಅಭಿವೃದ್ಧಿಯನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ ವಿಶೇಷವಾಗಿ ಈ ವಿಶಿಷ್ಟವಾದಂತಹ ಮಹಾ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಉಚ್ಚರಿಸಿ ನಂತರ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಇದೋ ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಅಥ ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರಿ ಸುಮಂಗಳೀರ್ಯಂ ಮಧೋರಿಮಾಗುಂ ಸಮೇತವತ್ಸದ ಸೌಭಾಗ್ಯಮತ್ವೈ ದತ್ವಾಜಾದಾಸ್ತಂ ವಿಪರೇತನ ಶ್ರಿಯೇ ಜಾತ ಶ್ರಿಯ ಅನಿರ್ಯಾಯ ಶ್ರಿಯಂಬಜಾತರದಭ್ಯೋ ದಾತಿ ಶ್ರಿಯಂಬಸಾನಾಮೃತತ್ತಮಾಯನ್ ಭವಂತು ಸತ್ಯಾ ಸಮಿಧಾಂ ದದ್ರೌ. ಶ್ರೀದೇವ್ಯೈ ನಮಃ. ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣ ಸುಮೂರ್ತೋಸ್ತಿ ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನ ಗೃಹ್ಣಂತು ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು ಸುಪ್ರತಿಷ್ಠಿತಮಸ್ತು. ಪ್ರಜಾಪತಿಸ್ತ್ವಮುಖಂ ರಾಜಾನಮಸೃಜತ ತಂತ್ರಯೋ ವೇದ ಅನ್ವಸೃಜ್ಯಂತ ತಾನ್ ಹಸ್ತೆ ಕುರುತ. ಅಥ ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರಿ ಸುಮಂಗಳೀರ್ಯಂ ಮಧೋರಿಮಾಗುಂ ಸಮೇತಪಶ್ಚತ ಸೌಭಾಗ್ಯಮತ್ವೈ ದತ್ವಾಜಾದಾಸ್ತಂ ವಿಪರೇತನ. ಮೇದಿನ್ಯೈ ನಮಃ. ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣ ಸುಮೂರ್ತೋಸ್ತಿ ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನ ಗೃಹ್ಣಂತು ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು ಸುಪ್ರತಿಷ್ಠಿತಮಸ್ತು. వెలయుని కళ్యాణ వేదిగా వెలయుని కళ్యాణ
వేదిగా మతి నుండి కలికి యౌవనపు యాగము చేసినతడు వెలయుని కళ్యాణ వేదిగా మతి నుండి కలికి యౌవనపు యాగము చేసినతడు వెలయుని కళ్యాణ వేదిగా మతి నుండి కలికి యౌవనపు యాగము చేసినతడు మనయుని నాభి హోమపు గుండమునను నెలకొన్న విరహాగ్ని నిండాబోసి మలయుని నాభి హోమపు గుండములను నెలకొన్న విరహాగ్ని నిండాబోసి పొలయుని నిట్టూరు పుల విసరుచును పొలయుని నిట్టూరు పుల విసరుచును ఒలుకు చెమటల నాహుతి ఓసెనతడు పొలయుని నిట్టూరు పుల విసరుచును ఒలుకు చెమటల నాహుతి ఓసెనతడు వెలయుని కళ్యాణ వేదిగా మతి నుండి కలికి యౌవనపు యాగము చేసినతడు ఇమే వర్ణస్థ దేహమద్వాజముడియా తాం వస్త్రాచకే స్వాహ తత్వాయాం బ్రహ్మణ వందమానస్తాశాః స్తేషమానో విర్భి అహేడమానో వర్ణే హవోదర్శం సమానాయ ప్రమోషి స్వాహ తన్నోగ్నేవరుణస్యద్వాన్ దేవస్యేడభయాశిష్టాః యజుష్ఠా వండితమస్సోజానో విశ్వాద్వేషాగం సుప్రముత్య స్వాహ తత్తన్నోగ్నే మో భవతి నేదస్యావ్యష్టౌ అవయక్షుణవర్ణమృణో విహిమృడిగం సహోనేది స్వాహ తమగ్నే అయాస్తయా సన్మనసాయుధः అయాసన్ హవ్యమూషేయానో దేహి వే జగ్గు స్వాహ ఓం భూ స్వాహ ఓం భూ స్వాహ ఓం స్వాహ ఓం భూర్భో స్వాహ ఐతే నమగస్థాః నమతే నమగస్థాః సరస్తే నమగస్థాః దేవసవితః ప్రాసావీః ఓం భూః అతిపురాక్తవిష్టాయామస్యాం శ్రీనివాసస్వామినः వైవాహికోత్సర్మాంగం లాజహోమం హోష్యే ఐతేన మన్యస్వా నమతేన మన్యస్వా సరస్తేన మన్యస్వా దేవసవితః ప్రసవ ఇమాం లాదాంచ ఆజ్యమవిగార్యాం ఇమాం లాజానాపామి సమృద్ధికిరణాన్ మమ తుభ్యంత సంవరణాం సదగ్నిరణమన్యతాం యన్నార్యుబబ్రూతే అగ్నౌ లాజానవంతి దీర్ఘాయురస్తరేవతిరేదంతాం జ్ఞాతయో మమ స్వాహ ఉదాజిసా స్వాయుషోదోహదేనామృతేనో తర్జన్యస్య సుష్మేణోదస్థామృతాగం అను విశ్వావదత్వయా వజం ధారావదన్యాయివ అతిగాహే మహేద్విషः ఇమాం లాజానాపామి సమృద్ధికిరణాన్ మమ తుభ్యంత సంవరణాం సదగ్నిరణమన్యతాం యన్నారిబబ్రూతే అగ్నౌ లాజానవంతి దీర్ఘాయురస్తరేవతిరేదంతాం జ్ఞాతయో మమ స్వాహ ఉదాజిసా స్వాయుషోదోహదేనామృతేనో తర్జన్యస్య సుష్మేణోదస్థామృతాగం అను విశ్వావదత్వయా వజం ధారావదన్యాయివ అతిగాహే మహేద్విషः ఇమాం లాజానాపామి సమృద్ధికిరణాన్ మమ తుభ్యంత సంవరణాం సదగ్నిరణమన్యతాం యన్నారిబబ్రూతే అగ్నౌ లాజానవంతి దీర్ఘాయురస్తరేవతిరేదంతాం జ్ఞాతయో మమ స్వాహ ఉదాజిసా స్వాయుషోదోహదేనామృతేనో తర్జన్యస్య సుష్మేణోదస్థామృతాగం అను విశ్వావదత్వయా వజం ధారావదన్యాయివ అతిగాహే మహేద్విషः ఓం భూస్వాహ ఓం భూస్వాహ ఓం స్వస్వాహ ఓం భూర్భోస్వస్వాహ ఐతే నమగస్థాః నమతే నమగస్థాః సరస్తే నమగస్థాః దేవసవితః ప్రాసావీః
ओम भूः अतिविरक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं लाजहोमान्ते सर्वमन्त्रपर्यात्रणात् प्रास्तात् नमतो देवाय वैष्णवं होष्यैतेन्मन्यस्वा अनुमतेन्मन्यस्वा सरस्तेन्मन्यस्वा देवतपस्वा ओम मतो देवाः तनदौष्णचक्रमे पृथिव्या सप्तधां स्वाहा इदं विष्णुचक्रमे त्रयदान देवदं समो नमस्वां श्रेय स्वाहा त्रीणि पदाचक्रमे विष्णुगोपादाभ्यः ततो धर्मान् धारयन् स्वाहा विष्णु कर्मान् वसेदोः वृदानि वसुसि इन्द्रस्य सखा स्वाहा तद्विष्णोः परमं पदं सदा पश्यन् सूर्यः दिवीव चक्षुरादग् स्वाहा तद्विप्रासो वन्यवो जार्ध्रवागं दत्समिन्दते विष्णोर्जत्परं पदग् स्वाहा ओम भू स्वाहा ओम भो स्वाहा ओम स्व स्वाहा ओम भूर्भो स्व स्वाहा अयतेन मुखस्थाः नमतेन मुखस्थाः सरस्तेन मुखस्थाः देवताप्रासावीः ओम भूः अतिपुरोत्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं कर्मसाफलतं पुरुष्टातन्त्रं करिष्ये अयतेन मुनिस्वा नमतेन मुनिस्वा सरस्तेन मुनिस्वा देवताप्सवा यदस्य कर्मणोत्तरेदं विद्यान्योन महाकरम् अग्निस्तातं करोतु स्वाहा अग्नेः सुष्ठगते सुतहदावतीनां कामानां समुद्रित्रे स्वाहा अग्नेः स्वाहा अग्नेन्नदाय स्वाहा अग्नेनपदे स्वाहा प्रजापते स्वाहा इन्द्राय स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा सर्वाभ्यो देवताभ्यः स्वाहा सर्वत्रैवादिष्टं सर्वत्रैवानाष्टं देवतमस्मै स्वाहा अग्नेः सुष्ठगते स्वाहा वास्तुपदे नमो वास्तुपदे स्वाहा यन्मात्मनाम् इन्दाभोदग्निस्तत्पुनराः जातवेदावचर्षणि स्वाहा पुनरग्निश्चक्षरात् पुनरिन्द्र बृहस्पतिः पुनर्म्याश्वाजमं चक्षात्मुक्षो स्वाहा इष्टेभ्यः स्वाहा वचनिष्ठेभ्यः स्वाहा भेषन्दृष्टे स्वाहा निष्कृत्यै स्वाहा देवराध्यै स्वाहा देवीभ्यः स्वाहा तनूभ्यः स्वाहा वृद्धै स्वाहा समृद्धै स्वाहा तरसमृद्धै स्वाहा आश्रायुधमित्याश्रायुधं षट्कुलमुत्नोक्तं च यज्ञे अतिरिक्तं कर्मणो क्षेन्नमग्नपर्वाणि प्रतिनियतकल्पयन् स्वाहा देवान् स्वाहा यथोशेषधीमहि स्वाहा समिधसि तेजोमयधे स्वाहा यमसधीमे त्योर्मे बाय स्वाहा सूर्यसधीमे चक्षुर्मे बाय स्वाहा सोमसधीमे चित्तमे बाय स्वाहा वायोर्धीमे प्राणान्मे बाय स्वाहा ब्रह्मणोधीमे बुद्धिमे बाय स्वाहा सप्तते अग्ने समिध सप्तैपा सप्तश सप्ताम प्रियाणि सप्ताहोत्रा सप्तात्वा इन्द्रिय सप्तयोनिरावरण स्वागतेन स्वाहा अग्निर्भुक्तं वेदिर्भुक्तं देवर्भुक्तं पृथिवीभुक्तं वोषधो वनस्पतिकं दर्भाशस्य भुक्तं अग्निर्जीर्णं वेदजीर्णं देवर्जीर्णं पृथिवीजीर्णं वोषधे वनस्पतिकं दर्भाशस्य जीर्णं स्वाहा समन्तां भविष्यावतेन समादित्यै वसुभिः सम्मरुद्भिः समिन्द्रेण विश्वेभिर्देवेभिरन्तां दिव्यं नभो गच्छत् यत्स्वाहा अग्निस्त्रिपदो वेदस्त्रिपदो देवस्त्रिपदो पृथिवीस्त्रिपदो ब्रह्माद्यास्त्रिप्यन्तां वोषधे वनस्पतिकं दर्भाशस्य दिप्यन्तां यदक्षप्रदां महाभृतामः साक्ष्यमस्तत्रिप्यन्तां इतेन मुखस्थाः नुतेन मुखस्थाः सस्तेन मुखस्थाः देवसवितप्रासाभिः पवित्रं स पवित्रं मे भूयात् स्वाहा पूर्णमसि पूर्णं मे भूयात् स्वाहा चेष्टाः प्राचाः देवार्पिरमार्जन्तां दक्षिणायां दस्मासाः पितरमार्जन्तां प्रतीक्षाः शीघ्राः पशुमार्जन्तां दीर्घायुत्वाजा बलाजा तदाजा तदर्थ उषतीरिव मात्रः तस्मारङ्गमावो
नम तस्मै तस्मै तेर्मः बालकदम्बा च दम्बा सत्ये नम्बा पुष्पै नम्बा होत्रे नम्बा वटार्भाग्ने जातवे से भगवान् प्रत्यतो नमः कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वारुद्यात्मना वा पुति स्वभावात् करोम्यद् सकलं परस्मै श्रीमन्नारायणायेति समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः यथास्थानं यथासुखं प्रवेशयामि अग्निपुरुषाय नमः आज्यो भारं निवेदयामि गुरो भारं निवेदयामि ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕ ದೇವದೇವೋತ್ತಮನ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಅಗ್ನಿದೇವರಿಗೆ ನೈವೇದ್ಯವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಪೂರ್ಣಾಹುತಿಯನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸಾರ್ಪಣಮಸ್ತು ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣಾರ್ಪಣಮಸ್ತು ಎಂಬುದಾಗಿ ಸಕಲವನ್ನು ಕೂಡ ಭಗವಂತನಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಕರ್ಮದ ಶುದ್ಧತೆಯನ್ನು ಸಂಪಾದನೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ವೀಕ್ಷಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಲಯ ಸಂಪ್ರದಾಯ ಶ್ರೀ ವೈಷ್ಣವ ಸಂಪ್ರದಾಯಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಿರುವಂತಹದ್ದು ವಾರಣ ಮಾಯರೆಂ ಎಂಬುದಾಗಿ. ಅನ್ನಮಾಚಾರ್ಯ ವಂಶಸ್ಥರು ಒಂದು ಕಡೆ, ದೀಕ್ಷಾವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳಾದಂತಹ ಅರ್ಚಕರು ಮತ್ತೊಂದು ಕಡೆ ಎದುರು ಬದರಾಗಿ ಕುಳಿತುಕೊಂಡು 2 ತೆಂಗಿನ ಕಾಯಿಗಳನ್ನು ಉರುಳಿಸಿಕೊಳ್ತಾ ಇರುವಂತಹ ದೃಶ್ಯ. ಇದೊಂದು ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವಾಗಿದೆ. ಏನದು ಘಟನೆ ಅಂದರೆ, ತಮಿಳುನಾಡಿನ ಶ್ರೀವಿಲ್ಲಿಪುತ್ತೂರಿನಲ್ಲಿ 12 ಆಳ್ವಾರರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರಾದಂತಹವರು ವಿಷ್ಣು ಚಿತ್ರ ಅವರ ಮಗಳೇ ಗೋದಾದೇವಿ ಭೂದೇವಿಯ ಅಂಶ ಸಂಭೂತಳು. ಆ ತಾಯಿ ಕನಸಿನಲ್ಲಿ 1000 ಆನೆಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ತನ್ನ ತಂದೆಯ ಬಳಿಗೆ ಬಂದು ಕನ್ಯಾದಾನ ಮಾಡುವಂತೆ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುವ ದೃಶ್ಯವನ್ನು ನೋಡ್ತಾಳೆ. ಅದನ್ನು ತನ್ನ ಸಖಿಯರಿಗೆ ವಿವರಿಸುತ್ತಾಳೆ. ಆ ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವೇ ವಾರಣ ಮಾಯರೆಂ ಎಂಬುದಾಗಿ. ವಾರಣ ಅಂದರೆ ಆನೆ, ಆಯಿರ ಎಂದರೆ 1000 ಆನೆ ಎಂಬ ಹೆಸರನ್ನು ಇರಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಜಗದೊಡೆಯನ ಕೊರಳನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿದಂತಹ ಗಜಮಾಲೆಯನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಸ್ವಾಮಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸಿ ಮಾಲೆಯನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಬಂದು ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿದ್ದಾರೆ. ಪುನಃ ತಾಯಿಯನ್ನು ನಮಿಸಿ ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಆ ಮಾಲೆಯನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಪುನಃ ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸುತ್ತಾರೆ. ಪುನಃ ಸ್ವಾಮಿಯನ್ನು ನಮಿಸಿ ಆ ಮಾಲೆಯನ್ನು ತಂದು ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರಿಗೆ ಅರ್ಪಿಸುವಂತಹದ್ದು, ಪುನಃ ಅದನ್ನು ಸ್ವಾಮಿಗೆ ಸೇರಿಸುವಂತಹದ್ದು. ಹೀಗೆ ಒಂದೇ ಮಾಲೆಯನ್ನು ಪರಸ್ಪರ ಬದಲಾವಣೆ ಮಾಡುವುದರ ಮುಖಾಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸುತ್ತಾರೆ. ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯ ಪರಿಸಮಾಪ್ತಿ ಆಗ್ತಾ ಇದ್ದಂತೆಯೇ ವಿಡಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿರುವಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರು ಸ್ವಾಮಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿಯೇ, ಸ್ವಾಮಿಯ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿಯೇ ವಿರಾಜಿಸುತ್ತಾ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ತಮ್ಮ ದಿವ್ಯವಾದ ದರ್ಶನ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಕಲ್ಪಿಸಿಕೊಡುತ್ತಾರೆ. ಅಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನ ದರ್ಶನವನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಂತೆಯೇ ಭಕ್ತರಲ್ಲಿ ಅತ್ಯಂತ ಆನಂದ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ಅಧಿಕವಾಗಿ ಕೈಗಳನ್ನು ಮೇಲೆತ್ತಿ ನಮಿಸುತ್ತಾ ಚಪ್ಪಾಳೆಯನ್ನು ತಟ್ಟುತ್ತಾ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಆಪದ್ಬಾಂಧವ ಅನಾಥ ರಕ್ಷಕ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಎಂಬುದಾಗಿ ಗೋವಿಂದನ ನಾಮಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ತಮ್ಮ ಆನಂದವನ್ನು ಅಭಿವ್ಯಕ್ತಿಗೊಳಿಸ್ತಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನಿಗೆ ಅಕ್ಷತಾರೋಪಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಅದಾದ ನಂತರ ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನದ ಸಮರ್ಪಣೆ. ಸಹಾಯ ಮಾಡಿದಂತಹ ಅರ್ಚಕರನ್ನು ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಕುಳ್ಳಿರಿಸಿ ಕಲ್ಯಾಣದ ಅಕ್ಷತೆ, ತಾಂಬೂಲ, ದಕ್ಷಿಣೆ ಇತ್ಯಾದಿಗಳನ್ನು ಕೊಟ್ಟು ಸತ್ಕರಿಸುವುದರೊಂದಿಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪರಿಸಮಾಪ್ತಿ ಆಗ್ತದೆ. ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನೋ ಭವಂತು, ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳಾನಿ ಭವಂತು, ಸರ್ವೇಪಿ ಸುಖಿನಃ ಸಂತು, ಸರ್ವೇ ಸಂತು ನಿರಾಮಯಾಃ, ಸರ್ವೇ ಭದ್ರಾಣಿ ಪಶ್ಯಂತು, ಮಾ ಕಶ್ಚಿತ್ ದುಃಖಭಾಗ್ ಭವೇತ್. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಆಪದ್ಬಾಂಧವನಾಥ ರಕ್ಷಕ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನಿಗೆ ಅಕ್ಷತಾರೋಪಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ವೀಕ್ಷಿಸಿ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗೋಣ.
పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పేరు కళా జవరాలే పెండ్లి కూతురు, పెద్ద పేరుల ముత్యాల మెడ పెండ్లి కూతురు. పేరు కళా జవరాలే పెండ్లి కూతురు, పెద్ద పేరుల ముత్యాల మెడ పెండ్లి కూతురు. పేరంటాండ్ల నడిమి పెండ్లి కూతురు, విభు పేరు పుచ్చ సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు. పేరంటాండ్ల నడిమి పెండ్లి కూతురు, విభు పేరు పుచ్చ సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి